अरे निपोरवा फोन कैसे नहीं उठात? रानी? अरे रानी के अतना दिन बाद कॉल है। वाह। अउ रानी कैसे? अरे तो बड़ दिन बाद याद करे हस। अरे का बताओं ग चिंटू, डलवा फसल लगाए हवन, ठीक निंदई कोड़ई भर आए हे। इहाँ बूता कर करके ना कनिहा टूट गिस ना निपोर, अउ तैं तो कभू यादे करस नहीं। ओ रानी, तोर से एक ठा बात पूछों? हाँ पूछ ना, का पूछत हस पूछ ना। देख, तुमन डलवा फसल लगाए हा, तै निंदई तो ठीक है, लेकिन कोड़ई का है? देख निपोर, मोर मुंह ले अंते तंते निकलवावे झन होत रहते। निंदई तो ठीक है, कोड़ई का है करत। ले भाई, वो सब छोड़, ये बताओ, सब बने बने? हव, सब बने बने गा। अरे रानी, ये फट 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 का बाजत हवे? अरे कछु नहीं गा, गरमात हावे थोकन, तब पंखा चालू कर रहे हों। ओ, मैं सोचत रहे कहूँ पापा के परी उड़िहात उड़िहात तो बात नहीं करत हे, त पाँख फट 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 बाजत होही कहत रहे। चुप भाड़ा। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।